ती सांभळियो। पण आता सांभळो केर गरज छे बा। काय हे घड्या भरे बुराय छ। हा। बी आता मूर्ती स्थापना हे मेली छ, रात्र जागरण करणो दशक वाळा केन बला मेलत। आता आपण केसरी को काई केर गरज छे यार। आता चेक भरे बुराय, आपण घाल रे तो पाणी हेट लोट रोत। ये भरेच घड्या आते। एमनेम घालेर गरज छे। आप मै बी ओतरी काई कोशिश करेवाळो न हो। बाजू बाजू खपतू खपाले वाट मोकळ करना। वही टाइम बी आपणो कमी है, 5-10 मिनिट बढ़ाओ। तू ई चिकोड़ा में हाथ घाल भी मत महाराज। सद्गुरुनाथ महाराज की जय। आदि शिव शक्ति भवानी की जय। राजाजी रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। बोल रे भाई सब संत की जय। गुरुवर्य बंडू महाराज की जय। ये रुड़िया जो सेवालाल हमारी, ये गाड़ी लंगा ले पर। ये रुड़िया जो सेवालाल हमारी, गाड़ी लंगा ले पर। ये घाटोया जो नंदलाल हमारी, गाड़ी लंगा ले पर। आओ। तू जल्दी अरे हीरालाल हमारी, गाड़ी लंगा ले पर। ये रुड़िया तो हीरालाल हमारी, गाड़ी लंगा ले पर। आओ। आमच्या एक एक तांडेर छा बना, हमार झिलकरी काय भारेर नव। हा। एक एक तांडे बाहेर छा हम। कसो जमिया वसो जम खपकाता आहे की एक एक तांडेर गोळा कर मेल छा हम भारे ती कोणती लाय। रुड़िया जो सेवालाल हमारी, गाड़ी लंगा ले पर। ये घाटोया जो नंदलाल हमारी, गाड़ी लंगा ले पर। ए धन्य केळू ओ भीमा नायकेना। ए धन्य मना धर्माणी माईना। जलमेन लाये नंदलाल हमारे। गाड़ी लंगा ले पर। ए रुड़िया जो हीरालाल हमारी। गाड़ी लंगा ले पर। आओ। रुड़िया जो सेवालाल हमारी। हा वे। गाड़ी लंगा लो पार। वाह, वाह। ए प्रभु, ई हमार बारकीस गाड़ी छ। ओ परली तड़ीन पुचाय सारू तार गरज सामने न करतानी तो नाम हाक मारे ता हाक दम। मारे। पण धन्य केन माने आपण। हा वे। ओ भीमा नायकेन। वाह, वाह। आजी धन्य केन माने। ओ धर्मणी मातान। वाह, वाह। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तया हरिक वाटे देवा। असो रत्न जन्मेल लाय आपणे समाजे माही। हा। ताणी ओन हाक मारे, हाक मारे। ए धाटोया जो नंदलाल हमारे। गाड़ी लंगा ले पर। ए रुड़िया जो हीरालाल हमारी। गाड़ी लंगा ले पर। ए भोळो बालाजी हाकर मारो। ए बापू तारे पर भरोसो पूरो। मन रंगा पर निसला हमारे। गाड़ी लंगा ले पर। ए रुड़िया जो हीरालाल हमारी। गाड़ी लंगा ले पर। आहो। ए प्रभु, मज पामरासी काय थोरपण, पाहिजे वान पाही बरी। वा, वा। ए प्रभु, हा। मन आत रथी महारथी महाराज छात, मन हेंदुनिया तो काई ओतरा बार काई ती काई जमेनी। पण ना, यार आवाज का कमी आहे जरा बेटा, बदला नाको छी काय म्हणे की तू? हॅलो। हॅलो। चालूच बटन। हॅलो। काई तमारे टाइम कम करना के कोई। हॅलो। हॅलो। दुसरो लेल दो। करताणी ई ओ संत श्री सेवालाल माऊलीर नाम लिदे करताणी हमार श्री गीता अशोक चव्हाण, रेवाळ कृष्णवाडी पण हल्ली मुक्काम मुंबई। ये बाई सामती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद, भगवान वा आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरा सेवालाल महाराज की जय। अब मार वणा लकी वाळ भी कोई छे वत, म चेक महाराज वणा लक लगन दिनो। तो हा। गचप गचप देवाच महाराज। हा, हा। करताणी ओ संत श्री सेवालाल माऊलीन ओ भीमा नायक धर्मणी याडीन धन्य मानते हुए ओ दी शब्द माई ओ भगवंतेर नाम लेले आणि चालू कार्यक्रम सुरुवात करा। सुरुवात। रूढी आजो भवानी भोळे समाजेमा। रूढी आजो भवानी भोळे समाजेमा। रूढी आजो भवानी भोळे समाजेमा। हा। भवानी भोळे समाजेमा। आहो। भवानी भोळे समाजेमा। आहा। भवानी भोळे समाजेमा। आहो। तू बोलारी ती केन याडी बोल रे हा। बोल, बोल। तू बोलारी ती केन याडी बोल रे हा। बोल रे ता। आहा। बोलारी ती केन बोल रे ता। आहो। भवानी तारे समाजेमा। रूढी आजो भवानी मारे समाजेमा। ए आओ, तू बोलारी ती केन याडी बोल रे हा। बोल, बोल। तू बोलारी ती केन याडी बोल रे हा। बोल रे ता। आहा। हा, हो। रूढी आजो भवानी ए भोळे समाजेमे या। हाव। तार नाम लेताणी, तारे नामेर तार आज मूर्ति स्थापना करना के। ए या, ई समाज अतरा भोळो छ। ए समाजेन एच पेच काई छे या, ए समाजेम तू आजो। ए समाज आसो छ, ए या तू बोलारी छी केन हम बोल रे छा। याडी हमार मुखेती काई कोनी, तू जस बुद्धि देची, जस वसो हम बोल रे छा, बोल जा। तू चालारी ती केन याडी चाल रे हा। तू चालारी ती केन याडी चाल रे हा। आहा। आहो। वारे, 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 वारे। आहो। तू चालारी ती केन याडी चाल रे हा। तू चालारी ती केन याडी चाल रे हा। हा, हो। ए या, तू बोलारी छी केन हम बोल रे छा, तू चलारी छी केन चाल रे छा। झाडाचिया पाने हाले त्यांची सत्ता। हाव। तारे बिगर या तेरो भाग, झाडेर सुको पान देखील हालेल हूँ। तार आज्ञा या, तारे बिना काई छे, तारे बिना। करताणी ई भजन सांभळताणी कैलासवासी भिकाजी खेमा राठोड, रेवाळो कृष्णवाडी आणि कैलासवासी देऊबाई भिकाजी राठोड, कृष्णवाडी, ये हमार हरिभक्त पारायण शंकर महाराज इंदूर याडी बापेर नामे प्रिया 51 51 रुपया पारितोषिक दच। चेक महाराज भी देते जाओ, तमारा वाला घणो फरो छू मा। श्रीराम ज्योतिराम पवार, मुंबई, एनु समती 51 रुपया। सुनीताबाई श्रीराम पवार, मुंबई, एनु समती 51 रुपया। मंगलाबाई वसंत राठोड, दापका, एनु समती 51 रुपया। शेषी सिंग बिहारी, ये मुकादमे समती 51 रुपया। प्रेमेश्वर सुरेश राठोड, दापका, एनु समती 51 रुपया। पूजा प्रेमेश्वर राठोड, दापका, एनु समती 51 रुपया। श्रीमताबाई सुनील जाधव, ये हमार कृष्णवाडीर बायलेक, एन समती 101 रुपया। धन्यवाद दिने जे बेटी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सेवालाल महाराज की जय। ओ महाराज करतानी काई गत? ए या, तू चलारीच केन हम चाल रेचा। हा। तू बोलारीची केन बोल रेचा। हम बोल रेचा। वा, वा। आत्रा बोलतो यो अब रात्र भरो भगवंतेर नाम लिदे। काई के? हाव। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। ओम नमो जि आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वयं वेद्या आत्मारूपा, तूचि गणेशु सकलांस मति प्रकाशु, मने जोजि निवृत्ती दाशु, अवधारी जोजि अवधारी जा। सतगुरु सारखा असता पाठीराखा, इतराचा लेखा कोण जाणे कत। ई सतगुरु रायर कृपा, ई म भजन आता महाराजेर तांडेमा भजन बोलणो को तो मन डरच लागच। कारण का आतेती शिक सुकाय ना आतच काई भजन बोलणो होंदो मुंडा केन मन बोलेर आतरी हिम्मत हेई नी। पण आजी हिम्मत करतो करतो बोलेर प्रयत्न करू छु। कारण का आतेती शिक सुकाय म अन आता हेंदो मुंडागच बोलणो को तो शेक डगमगाव जीव मारो। हा। मारो भियारा हे नाम भजला, नाम भजला, नाम भजला रे। बोलो भियारा हे। नाम भजला। नाम भजला, नाम। ज्ञानी भियारा हे। नाम भजला। आहो, नाम भजी ती शबरी छोरी। How हेती राधे कबीलेरी। बोर खागो रा हे। नाम भजला नाम। बोलो भियारा हे। नाम भजला नाम। आहो, मारो भिया रे। नाम भजला। नाम भजला, नाम भजला। हाव। नामास पायी कीर्तन साधनिया सोपे। वा, वा। जळतील पापे जन्मांतरीचे। हाव। जन्मो जन्मीर पाप जर बाळे रेणो। हाव। भगवंतेर नाम मुखेम चाय, मुखेम चाय। ए बाळा, ई पिसा केर नामे देगो? ई पिसा ई देता रे नाम तो को। हा, तो ई भजन सांभळताने हमारो मुंबईरो कॉन्ट्रॅक्टर अशोक बळीराम चव्हाण, ये कॉन्ट्रॅक्टर साहेब समती 201 रुपया पारितोषिक आवाज, भगवानेर आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सेवालाल महाराज की जय। तो नाम कुण भजी? शबरी छोरी नाम भजी। एके जंगले माई भगवंत हावे। ओर विटे बोर खादावत रे। वा, वा, पण वा। ओसो भगवंतेर नाम मिठो दाग लेई चाय। हावे। ये नामेम ताकत छ। नामेम, नाम लेती विघ्न टळच, नाम लेती मनक्यान सुख समाधान मळच। एक बारकीस वात केदू छु। माटी, बाई माटी जोड पार। हाव। ओ माटीन अतरा भजन, कीर्तन, येती अतरा कटाळो र। वा, वा। अन ओ बाईन छंद र भजन सांभळेरो, कीर्तन सांभळेरो, प्रवचन सांभळेरो छंद र। हाव। पण ओ माटीन कटाळो र। अनु हनु नमो नमो करतो असे ए डाबका नगरी सरकेमा आत सेवालाल बापू याडी जगदंबार मूर्ती स्थापना प्रिया हरिभक्त पारायण श्रीचंद महाराज, हरिभक्त पारायण सुखदेव महाराज, हरिभक्त पारायण शंकर महाराज, हरिभक्त पारायण हमारो शेषराव महाराज, आसे महाराज आयवाळ छ अन तांडरी हात पकडली दीवर। तू आज भजन सांभळेन जाणू लागत, भजन जाणू। ऊ बाई हात पकडली दी आणि ओ पतिराजान ऊ भजन सांभळेन वाट लगाडी, भजन सांभळेन लगाओ। अब भजन सांभळेन जो की, पण जातू जातू काई की, जारोची म जो केरी छू केन भजन सांभळेन, पण दी-तीन तोई वाते शिकना, दी-तीन तोई वाते शिकना। अब दी-तीन तोई वाते शिकना केन कीच मार घरेवाळ केन ई वात ऊ पकडली दो मनेमा। आणि पेंडालेमा रोज, पेंडालेमा। अब ऊ कनाई भजनेम न आयाळो मनक्या आरो जना हनु कोसान बेटो जको एक माटी उठताणी के लागो, आयो काई पांडिया? हा। काई केरो छ? आयो काई पांडिया? आयो काई पांडिया? हा, आयो भा के लागो। अब ओन मालम छे कू बेसणू काई ना माई सीजान बेस गोच, जना वत ऊ गप न बेसणू का ऊ के लागो, बेटो काई पांडिया? हा। अब आयो काई पांडिया ई पुछरो छ न बेटो काई पांडिया पुछरो छ भाई के लागो। हा, बेटो भा के लागो। दशेक वळा बेसणिया कीदो, अन वो नींद आय लाग, सदरीन चालो भजन। जना पछ उठताणी ऊ घरेर वाट रातेर 12-1 वाजरे उठन निकळोच, उठन। निकळो। अब उठन जारो जना, ई गप न बेसणू का, चालो काई पांडिया? हा? अब वन वर तांडरीर ध्यान आवगी, मार तांडरी कीच मन दी-तीन तोई वाते शिकना केन। अब येरकन दी-तीन वाते हेगी। अन अब ई घरन जारो। अन ओर बाई घर कवाड लगाड मेली बिचारी। पण ओर आखीन नींद कोनी र का, मारो माटी काई शिकन आवच न काई को, काई शिकन आवच? काई को। काई नको केन। हाव। जाण्या उशीर कवाड वजाण्या खमत, बाई कोंडी काढना कीच, कोंडी काढताणी एक गिलास पाणी पियेन देना कीच वन। पाणी पियरो अन पांड्या नामेरो चोर ओर भेसी छोडेन आयरो। गाठ हेगी। गाठ हेगी। हाव। अब पांड्या नामेरो चोर भेसी छोडेन आरोच अन बाई काई काई शिकन आय केरी छ न पहिली वात ओरे पत्नीन केरोच, पत्नीन। केरोच। पहिली वात केरोच, आयो काई पांड्या? ई ओरे पत्नीन केरोच, आयो काई पांड्या केरो। जना पांड्या नामेरो चोर ओर भेसी छोडेन आमेलोच। हाव। अरे बाप रे, मार नामेती ओळख रोच ई कन। ऊ पांड्या नामेरो चोर भेसीर छेंडी। हाव। कत? भेसीर छेंडी। भेसीर छेंडीम बेसेन दिटो, अन ई ओरे पत्नीन दुसर वात केरोच। बेटो काई पांड्या? हा? आय जको ई दिटो, अन म बेसरो जको ई देखरो ई, आ पकडन कोंडी घालेच भा मन के लागो। हाव। करताणी ऊ पांड्या नामेरो चोर निकळो वत्ती आब। हा। जना एवढी तिसर वात खपकारोच। चालो काई पांड्या? हा? म आय जको ई दिटो, म बेटो जको ई दिटो, म जारो जको ई दिटो बेटा ई के लागो। आब मन सवार पकडच न मन पंचायत घालच। करताणी परबाती रातेर 1-1:30 लगू भजन सांभळ सुंभळा माटी वारू 16 लगू सुतो। ओर बाई परबाती परबाती 5 वाजता भांडा घसेन काढ मेली ओर बाईर पगेमान पडगो। हाव। काई के लागो? बाई, तमार सरीकेर घर तो चोरी करेन न जाणू। हाव। पण म चुकन आवगो तो तमार घरन रातेन। काई? चुकन आवगो। चुकन आवगो तो। हाव। तमार भेसी छ 50,000ेर। ई 55,000 रुपया देना कूचू म। वा वा। कतरा दुचू? 55,000। 55 दुचू, पण ई मार म रातेन आयो जको तार माटीन केद, म केनी मत केन लगाड बाई, मार नामेर वांडाळी मत करेन लगाड। काई करेन लगाड मत? वांडाळी करेन। मार नामेर वांडाळी मत करेन लगाड। केनी मत क बाई, केन 55,000 रुपया देना कन पांड्या नामेर चोर वती जायरो, अन एवढी माटी निंदे माईती उठेरो। उठेरो। दिटो काई रामेरो खेळ। हाव। भगवंतेर नामे मात्री ताकद, तू एकच दाड भजन सांभळेन गेची तो 55,000 रुपया आयच घरन। मारो भिया रे नाम बदला। ज्ञानी भिया रे नाम बदला नाम। आओ नाम लीधो साधु रे संता। आओ जलमेरा कर लीधे हिता। यानु लेला रे। नाम बदला नाम। आओ नाम लीधे रे साधु रे संता। आए जलमेरा कर लीधे हिता। वातो लेला रे। नाम बदला नाम। आओ। नाम लीधे। हाव। साधु संत। येने एक तुकाराम महाराज एके जाग कच। हाव। अर्धा क्षण घडता संताची संगती. घडी, घंटा, 2 घंटा, मिनिट छे, अर्धा क्षण। हाव। आदो क्षण जर संतेर सेवा सेम रे। वा, वा। ये जीवनेरो उद्धार वे जाव, उद्धार वे जाव। करतानी हो लीधे आणि ओंदुर जीवनेर उद्धार कर लीधे। करतानी आपण बी भगवंतेर नाम ई लेणो ई गरजेरो छ, गरजेरो छ। पण ये बेटे जो देवेर नाम लाच, पण घरे माईर बी देवेर नाम लेणो लागत महाराज। हाव। नी तो घरे माईर देवेन टण टण येन पूजा पात्री कीदे तो जमेनी। वा। वर्षारू काई कच भजन। हाव। सेवा करा रे याडी बापेरी, याडी बापेरी माता पितारी रे। सेवा करा हो। याडी बापेरी सेवा करा रे। याडी बापेरी माता। चार धामा तारे घरे माई। कति फारो माता भिया कोई। घर काशी रे याडी। याडी बापेरी माता। सेवा करा रे। याडी बापेरी माता। हा हो। याडी बाप जत लगू आपणे घरेम जीवते छ। हाव। चार धाम घरेम छ। छ, छ। ओर सेवा करो, भगवंत आपणे घरेम आवच। हाव। कना ओ याडी बापेर सेवा करो, ओन प्रेमेती मीठो बोलो, ओन प्रेमेती जत लगू छ, वत लगू आचो वारू काई खरायर छ, काई न जीवतेपणेमच खराव। नी तो आबाप देख रो छू म तीन तीन पिप्पा ई घी ठलारे तो सराणे पर रचेन, हाव। रचेवाळा। अन जीवतो रजना पाणी न सुकी बाटी देरे कोनी टेमे। वरसारू जत लगू जीवते छ याडी बाप, कती पौरान जायर गरज छे, पंढरीन जायर गरज छे, काशी रामेश्वर कती जायर गरज छे। चार धाम छ, ओ घरे माई छ। जत लगू आपण याडी बापेर सेवा कर लिया, वत चार धाम आव, चार धाम। सेवा कीधो तो रे पुंडलिका। देव आहे बापू रे काला। फेका इटा रे। याडी बापेरी माता। सेवा करा रे। याडी बापेरी माता। हा हो। याडी बापेन कष्ट दिन, अंगाडी दिनो वतरा दिनो, पण जना ओन कळगो, याडी बापेर सेवाम जना पुंडलिक लागगो। हाव। भगवंत ओन भेटेन आयो। तोई टाइम छे मन के दिनो, म याडी बापेर सेवाम छू, मन टाइम छे ईट फेका दिनो, युगे 28 विटेवरी उभा। युगे 28 युग, ओ विटेप छ रे पांडुरंग। ओसु ताकत याडी बापेर सेवाम छ, भगवान आवच आपणे कन। कना आपण सच खरे मनेती ओ याडी बापेर सेवा करी चाय, याडी बापेर सेवा। आज श्रावण बाळ देखील याडी बापेर सेवा किदो। हाव। याडी बापेर सेवा श्रावण बाळ देखील ओ पुंडलिक रायाने किदो। हाव। ओ सेवा करणू लागच, करणू। ये जन्मेन आपणेन कतरा कष्टेती आपणेन याडी बाप जन्मेन घालेच। जर आपण याडी बापेन घर छोड देताणी एवढी गळेम टाळ घालेन टिळम टुळम करिया, आपण यावे अंगा मग लोका सांगा। दुसरेन केवणात आपण अंगाडी वो कृत्रिम उतरणू लागच। आपणी याडी, हमारो हरिभक्त परायण बंडू महाराज, ऊ याडी बापेर सेवा कररोच, किदोच करताणी हमनेन वोन भी केतो, हम भी, मन भी हनुच केला। तू तो महाराज आवरा दन डगर गोच्या तिलेली सेन सोबत सेवा हेरी कोनी के। मै हानू भजन केरोन, मै याडी बापेर सेवा करो, एक पकडी दो असो खसको उठन। ए, तू आवरा जींची तार याडी बापातन केन शिकारोची तू असो। जेर सरू धरले गो। जना पच 3 वर्ष के सोबतच लेले गो छु मौडी। भली पड रे के खेत एवढी आप। रात दाड सेवा चालू। हा। मग कोई दे काय? कोनी, कोनी। महाराज, मन वाटतो तार भोन घ्यायचं कोनी वाटतो। कोनी दचा मच्छे केवणा गोळा किदो तू हो महाराज केरेच प्रति दोन्ही वन। अर्पिता अशोक चव्हाण एन जमती 101 रुपया। आयुष अशोक चव्हाण येंदु समती देखील 101 रुपया पारितोषिक। हरिभक्त पारायण हमारो बापू रामदास महाराज येंदु समती देखील 51 रुपया। जयराम हरिबा राठोड दापका ये बापू समती देखील 51 रुपया। राहुल लक्ष्मण जाधव दापका येंदु समती 201 रुपया। सकाराम भीमा राठोड दापका येंदु समती 51 रुपया। जय श्रीधर राठोड येंदु समती 21 रुपया। बाबू परसराम पवार येंदु समती 21 रुपया। सीमाबाई विकास आडे रावणकोळा येंदु समती 51 रुपया। धन्यवाद दिनेचे भेटीबद्दल। देना खेत आप काय वंदूर कशेन चौकशी करू कर्या। करतानी याडी बापेर सेवा माई ताकद छ। आपणेन बारक्याती मोटो कतरा कष्टेती आपणेन जन्मेन लायच। जना याडी कच आपणेन जना छोरान तसे मोटो वेगो। जना पच याडी काई कच ओ छोरान कुणसे प्रकारेती ओन शेरावच, कू बोलच। भारी वेलाती पोसी तुये नारळेरो झाड। भारी वेलाती मा पोसी नारळेरो झाड। वा, वा। पाणी घालन मा पोसी नारळेरो झाड। पाणी घालन मा पोसी नारळेरो झाड। पाणी घालन पोसी नारळेरो झाड। वा, वा। पाणी घालन पोसी नारळेरो झाड। आहा। पोसी नारळेरो झाड। वा। भारी वेलाती पोसी नारळेरो झाड। आहा। कोई चढो माता, कोई तोडो माता, भारी वेलाती मा पोसी नारळेरो झाड। भारी वेलाती मा पोसी नारळेरो झाड। कोई चढो माता, कोई तोडो माता, पाणी घालन पोसी तुझे नारळेरो झाड। वा। पाणी घालन पोसी तुझे नारळेरो झाड। हा, हो। नारळेर उपमा का दिनी याडियोन? हाव। का? नारळ कुरच उपरेती छोडका। वर माई दशेक कोरडो खोपरो। वर माई नरमोगार, टोपरो। हा। ओर माई मिठो दाक पाणी। पाणी। जू याडी 9 मिना 9 दन ये पेटे माई, ओ बाळेन जू नारेळ माई पाणीन संभाळच, जू याडी आपणेन संभाळीच। करतानी याडी केरीच, भारी वेलाती पोशीचू ये नारळेरो झाड। जना पच ओर बेटान कोई आजूबाजू वाळ, कोई शेजारी पाजारी खराब वातेती कोई भांडते हणो, बोलते हणो तो कच, कोई चढो मत, कोई तोडो मत। पाणी घालन पोशीचू ये नारळेरो झाड। नारळेरो झाड। हा। ओ केरी जे याडीन ओरो बेटा काळो रेत, बेरो रेत, चंबडाळो रेत, रिटाळो रेत, आचो रेत, बल्ला रेत, ओरी याडीन ओरो बेटा प्यारो छ। हाव। ओरी याडीन ओरो बेटा वालो छ। करतानी याडी ओ बेटान केरी छ, बेटान केरी छ। पण बेटा कु करो छ, दशेक मोटो हेगो। हाव। दी हातेर चार हात हेगे, को तो लारेर वळख भूल जारो, लारेर वळख। लारेर वळख भूल जारो जना याडी क्रोधेती काई केरी छ वन। ए दूधू मा पराई रे बेटा, तारी धूळी मा हलाई रे बाळा। ए का बाई तारो आया। आहो। तारी धूळी ना हलाई। ए का बाई माना हे गो। तारो आया। आहो। ए भारी कष्टेती बेटा पोसीचू तोना। ए नाडी नाडी रहतान तेला लगाना। का बाई मना हेगो तू मोती निराए। वारे, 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 वारे। आहा। तारो आया की दादा। आहो। ए बेटा, दूध मा पराई रे बेटा। हाँ। तो ई भजन सांभळताणी चंपाबाई भिकाजी राठोड, रेवाळ कृष्णवाड़ी, ये हमारी याडी समती, हमारा हरिभक्त परायण शंकर महाराज, इंदुर याडी, इंदु समती 51 रुपया, संत सेवालाल भजनी मंडळ कृष्णवाड़ी, इंदु समती देखील 51 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। भगवानेर आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। सेवालाल महाराज की जय। करतानी याडी केरी छ, ए बेटा, का बेईमान हेगो मोती? हाव। तारो वाया किदे जनाती। वा, वा, वा। ए बेटा, हाव। भारी कष्टेती पोशीचू रे तोन। हा। तार नाडी नाडी नऊ नाडीरो दूध परान नाडी नाडीन तेल लगातानी तोन आंगळी पकडन चालेरो शिकाईचू बेटा। तू का बेईमान हेगो छी माती, का बेईमान हेगो छी। ए मजुरीती याडी मार निनाळेन जावा। ए निनाळेरी पाच याडी सेरे अंग लावा। तोन अंगाडी दूध पराई रे बेटा। आहा। तारो आया की दादा। आहो। ए का बाई माना हेगो मोती, तारो आया। आहो। ए बेटा, मनान कुण पकडो गेलो तू? एवढी हमार सुखदेव महाराजन कोई गाठाळो गटो तो हुआ, आव काई केरो मन। करतानी, ए बेटा, तोन मजुरीती निनाळेन दुसरेर जाऊ म। हाव। याडी, दुसरेर मजुरीन जावा, तो बाळेर झोळी एके झाडे बांधेताणी। हाव। दुसरी बाईन या गमाट मा कोनी किदी याडी। ओ दुसरी बाई गमाट मा करती लारा आवाज येतोणी। आंग निंदाणेर पात लाताणी दुसरी बाई आव वत लगो बाळेन दुधू पराई रे। हाव। काई गुनो हेगो याडीरो? आपणेन जन्मेन लाई, आपणेन अतरा नानक्याती मोटो करताणी ई किदीन आपण जना वत बेईमान वेजारेचा। पण आंगाडीरी सासू बोडी वशी कोनी र, आबेरी बोडी बी वशी डिगरी मामा। हाव नी। हा? हाव। आंगाडीरी बोडी बाई काई क? आंगाडीरी बोडी बाई सासून क। हाव। काई क? म पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। म पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। वा, वा। पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। हा हो। आंगाडीरी बोडी काई की, म पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। हाव। मंगलबाई वसंत राठोड, दापका इन समती 50 रुपया, विमलबाई बंडू महाराज, दापका, ये हमार बाई समती देखील 51 रुपया पारितोषिक आवत। भजन बाई बेटीरो, बाई बेटीरो जीवन निराळो, ई लेणो कत, ई यात्रा है गोत लेणो। करताणी, ऊ बोडी केरी, म पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। हाव। काई केरी छ? म पंढरीन जाऊ कोनी सासूबाई का? पांडुरंग सासरो मारे घर माई। पांडुरंग सासरो मारे घर माई। सासरो मारे घर माई। वा, वा। सासरो मारे घर माई। आहो। अरे हिल। आहा, हो, हो। एक एकच कडवाला डबल लेन टाइम छे आपणे। येन बी छोड दिन तो काई टाइम है बस के। करताणी काई कचा। म पंढरीन जाऊ कोनी सासूबाई का? पांडुरंग ससरो मारे घरे माई। घरे माई। ससरेन पांडुरंग समजीवू। हाव। काई की? काई की मामा? ससरेन पांडुरंग समजी, वतरातीच कोनी। आज आंगेर कडवाम काई की बोडी बाई। म आळंदीन कोनी जाऊ सासूबाई। बोल, बोल। म आळंदीन कोनी जाऊ सासूबाई। आळंदीन जाऊ कोनी सासूबाई। वारे, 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 वारे। कोनी सासूबाई। आहो। ज्ञानेश्वर देवार मारे घर माई। ज्ञानेश्वर देवार मारे घर माई। ज्ञानेश्वर देवार मारे घर माई। देवार मारे घर माई। आहो। जाऊ कोनी सासूबाई। आहा। पंढरीन जाऊ कोनी सासूबाई। हा, हो। म आळंदीन जाऊ कोनी सासूबाई। हाव। ज्ञानेश्वर सरीको देवर मारे घरे माई। अब देवरेन जर ज्ञानेश्वर मान लिदी, आळंदी जायेर काई गरज छ काई? छे। ससरेन जर पांडुरंग मान लिदी, हाव। पंढरपुरेन जायेर काई गरज छ काई? छेनी। वतरातीच कोनी, आज आंगे टपकाम बोडी काई मानी। म पावेरान जाऊ कोनी सासूबाई। बोल, बोल। म पावेरान जाऊ कोनी सासूबाई। जाऊ कोनी सासूबाई। पावेरान जाऊ कोनी सासूबाई। बदू नायक सरीको जेठ घर माई। हा, भादू नायके सारीको जेठ घर माई आहे। भादू नायके सारीको जेठ घर माई। अरे जी। भादू नायके सारीको जेठ घर माई। आहो, हो, हो। काई की बाई? म पंढरीन की, म आळंदीन की, म पौराण के दिनी बाई। हा। म पौराण जाई कोनी सासूबाई। थांब नी बाबू देशी। हूँ मारे पुट पाटी लागो। म ओ बदू नायके सरीको जेठ मारे घरे माई। हा। जना बदू नायके सरीको जेठ हे जावच घरे माई, जना पौराण जायेर काई गरज छ काई? छेनी। काई गरज छे, गरज। वो आंगेरी बोडी हनु समजताणी, वागताणी सासू ससरेन, याडी बापेन या समजताणी, ओ उंदुरो जीवन उद्धार कर लीधी, उद्धार। पण आपण ई